जयचंद चव्हाण, ये नगरी रहिवासी, 51 रुपया काणके रूपे माई छ। सदा जगदंबा सेवा भाया हर कामे में सुखी करे प्रार्थना छ। कोल कोवल पुर रे। राजा केरो म कोनी सुखी, इंद्र सुखी। इंद्र केरो म कोनी सुखी, शिव परमात्मा सुखी। कबीरदास केरो, ए कोई कोनी भजने मुंडा। भजन सांभळेवाळो सेती मोटो सुखी अन भजन बोलेवाळो सेती मोटो सुखी। कारण के आपण हर चीज छोडने भजनेर माई घडी भरो आपणो मन, घर दरबार छोडतानी बंगले याडी डंगले माई बेटेचा आदर देत। आपला जो 365 दाडे माई जेता काळ संकट विये, उ ई बेटेचा आपण बंगले याडी डंगले के, उ सदा आपण लारेरो संकट दूर करेवाळ माता माऊली आज आपण नगरी बेसगी छ। एक बार रामराव बापू केतो, जे तांडेर माई याडी मर्यामार मूर्ति स्थापना सेवा भाया बेस जाय, समझ लो कि वो पोलीस चौकी बेसगी छ केना। जो आज ये नगरी माई एक पोलीस चौकी बेसगी छ। तम वो हिसाबेती याडी पूजा पाठ दी बळद भांदेर सेन लावच, ओ बळदेन पालन करणं घणो मुख्य जरूरी रच। बाया सेन रकाडता आवच, बाया लेवा देवी बराबर रकाडतोच बाया रच। याडी बेसगी जो जबाबदारी निभान चालेवाळो पुजारी बी असो चावच नगरी। कारण दया मोटो तांडे पर मारी याडी रो, वागेवाळी रो, वागेवाळी रो, रे कनचा सावळी याडी रो। अरे नगरी छे भोळ मारे गोपाल नायकेरी। कळकळ करच बापू पुरो पुजारी रे पुरो पुजारी। दया मोटो तांडे मारी। दशरथ पुजारी पूजा करत। आज ए याडी दरबारेर माई जो भी दौडन धासन आई रे, कोई बकरा लाई रे, कोई नारळ काढी दी, ए याडी दर्शनेन आपण जर माको टेको दिये, आज सदा माता माऊली उनको संसार माई सुख शांती रो मार्ग देन वाट लगाई छ। जो भी वो दरबारेर माई झोळी लेन आये छ, वो ठालो कोनी मेली याडी। दशरथ पुजारी पूजा करत। गौरी नारायणी नमस्तुते। माता माऊली, जगेन जन्म देवाळ जगदंबा याडी, सेवालाल महाराज चरण कमले नमन करते हुए, डॉक्टर रामराव महाराज चरण कमले नमन करन, ए नगरीर नायक कारभारी, गाव साड, पंच सरपंच, आये जको पामण, सगासेण, बेटी जमाई, दोस्त लोग, आता ए जागा पर पर्वतलिंग परमेश्वर महाराज, जयंतसिंग महाराज, बळीराम महाराज असे संत लोक आताणी ए जागा पवित्र करगेच। ए भागेर माई, ए नगरीर माई याडी आणो कतो अते देवस्थान कमिटी वाळ, अते नायक कारभारी, पंच कमिटी वाळ, ग्राम पंचायत सदस्य, ए सेवेन घणो मोटो प्रयत्न करन आपणो गोपाल नायक पोमा कारभारी, आपणो माजी जगन्नाथ, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि प्रेझेंट सदस्य आपणो जगन्नाथ जाधव भिया, हे आपणो शंकर राठोड भियानो से घण काळजी वहिसन आज एक कार्य, ई भव्य मंदिर बनान तकलीफ लेन आज घण दाड़ेती प्रयत्न करन याडीन ये तांडेर माई लान बसार लिदे भागतो। ई आपण से घण महत्वेर वात छ आणि से जागरणेर वात छ केन कळकळी करते हुए ए कार्यक्रमेन उपस्थित आपणो सुभाष राठोड गायक, उनून भी हमारो धन्यवाद छ। और साथ साथ मारो नाव वीर शेट्टी राठोड केन बात करने वाळो। तम मन हार्दिक किदे नगरीवाळ से तमार वाते प्रकार मा एक कार्यक्रमेमा आता प्रस्तुत छूं, हमार वडीती अब तक काई वेजाय तो क्षमा करियो केन मागणी मांगू छूं। हनुज अनेक अनेक भजन करी भी तामेले छ। आपणो प्रभु चव्हाण सेरी तांडेती गायक छ, वोई भी आता आज कतो भी हमार वडीती काई भाग धन्यवाद छ। अन मड़ीवाला पाके तबला वादक हमारो राजू तबला वादक छ, उनून भी हमार वडीती धन्यवाद, धन्यवाद करन। आज ये तांडेर माई याडी आन विराजमान बेसगीच तो सेवेन तम एक बार वो याडी नामे जय लगायती, ये आपण लारे वो काळ संकट दूर हटाय कन केन तमार कन मार विनती छ। बोलो भवानी माया की जय। बोलो शेर महाराज की जय। बोलो रामराव महाराज की जय। इलेक्शन डिग्री आगे तो सेवडी हात उठस। एवढी भाग बाहेर उठस, सुन कपत छ। याडी तमार माई वो होश होश आये तो याडी देवी तमार बेटी छ। याडी मर्यादा बेटी छ, अन तम मुंडो लटकायन मत बेसो जरा। जरा एक रात जरा हाती खड़ी रह दो। अरे याडी नाही नगा चल जरा आचार विचार में जरा नींद रहे, जागती रो एकदम। 4-5 दाड़े तक तकलीफ लेताणी ते याडीन आज तांडे माई विराजमान छ तो धन्यवाद, धन्यवाद करते हुए। मांगो, मांगो, मांगो रे वरदान तम। धन भागेरो मळोई काई कम। याडी वसगी र आपणे तांडेमा, आपणे तांडेमा। मांगो, मांगो, मांगो रे वरदान। भागेरो मळोई काई कम। मांगो, मांगो, मांगो रे वरदान। भागेरो मळोई काई कम। ये कार्यक्रम में उपस्थित ऑल इंडिया संदेश टीवी रो संचालक आपणो सुभाष चव्हाण उपस्थित छ, उनून भी हमार धन्यवाद, धन्यवाद छ। मांगो, मांगो, मांगो रे वरदान, भागेरो मळोई काई कम। मांगो, मांगो, मांगो रे वरदान, भागेरो मळोई काई कम। जहाँ जहाँ होती है धर्म की हानि, वहाँ पैदा होती है अम्बा भवानी। ब्रह्मायणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंद माता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धरात्री, जसे जसे नामेती गोरमाटी, मतरा भवानी, दुर्गा देवी, वाघजाई, तळजाई याडी, सती माता, काई काई रूपेती आपण याडी पारशी लेगी। जसो रूपेती काय भागवतो आपण पालसन आपणो याडीन हकारते छा। आज ये नगरी वाळेती काई तो भूल चूक वेगी वे याडी। भूली चुकी लपदरे म याडी, कोई नारळ फोडाचा उताडी। भूली चुकी लपदरे म याडी, कोई नारळ फोडाचा उताडी। आज चार वेद, चार शास्त्र, चार पुराण, जेमाई पहिला नाम आव गणेश भगवानेरो। जेती पहिला पार्वता माता गणेश भगवानेन साती देवी म्हणन पार्वता माता एक गोळीती, पार्वता माता एक गोळीती गणेश भगवान होस करत छ। तो आपण समाजेर माई सेवा भायाला साती देवी म्हणन गोळी दिनी ती। कुणसे पेजे पर, कुणसे शास्त्रे पर, कुणसे वेदे पर पहिला प्रथम तो कम छ। हे सारू नीती नियम अनुसार हर गोळी गणेश प्यारो प्यारो, भंडार हमारो। लगन बिना जागे न कोई, कहे रे कबीरा, भजन बिना मुक्ति न होई। Hello, hello. Hello, hello. एक बार जोरदार टाळी झालो, जोरदार एकदम। आपण सुभाष भिया जो 50,000 दिनोच, वो भगवान आयुष्य आरोग्य सुख संपत्ती नंबर 50 करोड झाले म्हणून प्रार्थना करतो। जय सेवा। सवारी उठे, सवारी भरा। ए, चव्हाण साहेब। अल्ला, अल्ला। हमारा रवि काका वाली थी, तो उसको 50 रुपया। सीधा पकड़ी रहा। आपण विजय कुमार जाधव। जो रवि राठोड, जो विनोद 50 रुपया, वो चालू करो रे। जो 50, 50। चालू करो रे। Thank you. थोडा थांबा। हॅलो। धन्यवाद। सुभाष चव्हाण साहेबांना हार्दिक धन्यवाद। चालू भजनेर पर 21 रुपया दिनो। तारीफ तो परिवार। हमारी से बाई आचे तरीकाती बेटी ती। घणे खुले मनेती बेटी ती, पण भगवानेर काई बात तो की निसर्ग जो छ दुनिया एक नंबर। ओर ऊपर कायम छ। वरसाळो, उंदाळो, सियाळो भगवान काई बात तो मनक्यान दिनो छ। अगर पाणी एक वर्ष पूरा पडतो पाणी, तो पाणी दुनिया कोनी रेतो। कारण भगवान 4 महिना पाणी, 4 महिना उंदाळो दिनो छ, 4 महिना वरसाळो दिनो छ, पर सिस्टम बनाए भगवान, बनाएवाळो। जैसारू वो भगवानेर तारीफ छ। ये धरती ऊपर कई असे मनक्या छ, पण एकेर सूरत एकेमा छे, एकेर मातो जो बुद्धि छ वजेके माई छेनी, वजेकेर ऊर्जा वजेकेमा मळेनी। जैसारू भगवानेर तारीफ छ। दुनिया बनाएवाळो जगेती निराळो रे, दुनिया बनाएवाळो जगेती निराळो रे, दुनिया बनाएवाळो। कोई कतो न राम, कोई कतो न रहीम, कोई कतो न राम तारो नाम भाई रे। दुनिया सजाएवाळो, दुनिया सजाएवाळो। तारीफ छ भगवानेरो। वारे दुनियान तराजूमा तोले वाळो, फेक फासो बेटो तमासो देखे वाळो, जन्म मरणेरी अंत न वताळो, कसो खेळ रचायो तू निराळो कच। भगवान बणायच को कसी चीजे छ दुनियाम तम देखो। पेट अगर दिनोच कतो अन खाणो भी नसीबेमा लख मेलो छ। वाळेम छ जेन खाणो नाळी, ये धरती ऊपर छ जेन खाणो नाळी, पाणीम छ जेन खाणो नाळी। कई साइंटिस्ट लोग दुनियामा शोध लगाड दिने, मोबाईलेमा वातेर शोध लगाड दिने, चंद्र ऊपर तम जान डिग्री आहे, पण भगवान बणा मेलो जको लोईन हाजर कोई कोणती बणाय, कवडी तारीफ छ वर, जैसा रुकच। वाळेरो केनी वळख न माळणो, पाणीरो केनी साथ न करणो। वाळेरो केनी वळख न माळणो, पाणीरो केनी साथ न करणो, जन्म मरण केनी न वताळणो, अजब तारो खेळ निराळो। ओ भी तारो नाम, ओ भी तारो नाम, ओ भी तारो नाम तारो गाम रे। जगेन सतावे वाळो, जगेती निराळो रे, जगेन बनाए वाळो। वाळेरो केनी ओळख कोणती मळो, अन पाणीरो केनी स्वाद कोणती कळो दुनिया माई। भगवानेर तारीफ चालरी छ। ये धरती ऊपर कई प्राणी पक्षी बणायच भगवान। प्राणी पक्षीन कनाई वारी छेई, कनाई भगवानेन धोकेर छेनी, कनाई भोग लगाडेनी। कोई प्राणी पक्षीन आपण देवेन धोकतू दिटे कोनी। पछे मनक्यान काई बागतो वारी छ, मनक्यान भजन छ, मनक्यान काई बागतो पूजा पुरस्कार छ, भगवान दिनो कसेन। पछे धरती ऊपर से प्राणी पक्षीन जीव छ। हा, सांस काई बागतो सेरत चालरी छ, पण मनक्यानच भक्ती कसेन। कोई साणी कच, महात्मा कच, ये से प्राणी माईती ज्यादा 14 चीजे मनक्यान दिनोच भगवान। जे कुणसी प्राणीमा छे। हा। करन काई बागतो वारी, भजन, पूजा, कीर्तन, ये मनक्यान ज्ञान कच को चीज काई बागतो दिनोच। 14 चीजे कुणसी, ओर माईती म चार तमेन काई बागतो ये पहिला पाळीमा कूचू। पहिला प्रथम मनक्यान दिनोच हात। कुणसी प्राणीमा तम ओळखन देखो, थोड़ा सा विचार करन देखो, कुणसी प्राणी कन हात छे? हात सिर्फ मनक्यान छ, करन ई से काम कर सकच, पूजा कर सकच, काम कर सकच, केनी मार सकच, केती मार खा सकच। हर चीजे ये हातेती करच मनक्या, प्राणी पक्षीमा छे, करन पूजा पुरस्कार करे सारू। दूसरा, बोलणो सिर्फ मनक्यान छ। धरती ऊपर कई प्राणी असे छ, हजारों लाखों करोड़ेती छ, पण बोलेवाळा प्राणी एकच छ धरती ऊपर, ऊ छ मनक्या। तीसरा चीजे, कुणसी भी प्राणी तम ओळखन देखो, कुणसी प्राणी शोध करन देखो, से आड़े छ। वाघ भी छ जको आड़ो छ, सांप भी छ जको आड़ो छ, माछळी छ वो भी आड़ी छ, पण एकच प्राणी छ वो खड़ी उभो छ, ऊ छ मनक्या। असी कई चीजे, 14 चीजे मनक्यान ज्यादा दिनोच भगवान, करन ओर तारीफ छ, अन ओर तारीफेर माई मुंडेती आवाज निकळरी छ। वाळेरो केनी ओळख न माळणो, पाणीरो केनी स्वाद न कळणो, जन्म मरण केनी न वताळणो, अजब तारो खेळ निराळो। विजय कुमार जाधव साहेब हार्दिक धन्यवाद करू छू। विजय कुमार जाधव साहेब केरो तो बेटो खुर्चीर ऊपर तीन दाड़ेती लागो टांडे माई लोक कोई नींद किदे कोनती। कतरी खुशी छ लोकून की माता माऊलीर मंदिर माई मूर्ति स्थापना करी छ। अन ओर माई हमारो ई चव्हाण साहेब आयच। मार खाले सारी टांडेन नचाना बोलू आज, प्लीज। सारी टांडेन काई बागतो खासे खुशीर माई, माहौले माई लायो। वाळेरो केनी वळख न माळणो, पाणीरो केनी करणी पाटण करणो, धरती परिया मनक्यारी सूरत, एकेरी एके मन वेणो। जोगी तारो नाम, जोगी तारो नाम, जोगी तारो नाम तारो गागत रे। दुनिया सदाई वाळो, वाळो रे, दुनिया सदाई वाळो। हॅलो, आवाज। कारण संत कबीरदास एक बात क्यो, पशु का होत पनैया, नर का कुछ न होय। नर ने एक बार करणी किया तो नर से नारायण होय। बस। मनक्यार जो खालडो छे, खालडेती काई वेनी। एकादी घंटा अगर ज्यादा रखाड़ो मर्दान को तो वास बार लग जात। पण संत कबीरदास क्यो, पशु का होत पनैया, नर का कुछ न होय। पशु का होत कतो जो प्राणी पक्षी छ, प्राणीर गावडी ढोरूर खालडेती काई बा कतो तबला तोई बणच, टांगेर चेपलू तोई बणच, पण ये मनक्यार खालडेती काई बणेनी। पण मनक्या एक वणा आज करणी किदो तो नरेती नारायण वच कच। ऊज माई बेटो तुको संत सेवा भाया। सारू कर्म सासोरिये तो नसीब दासी, मनेम कचरो न रिये तो वत मथुरा कासी। रामराव बापूर एकच उद्देश र। मारा गोरमाटी गोर गरीब छ, गरीब छ। दडिया वने डुंगरेमा पडे छ। ओतेती अतरा घणदूर काई बा कतो सेवा भायार घरेन जावच को, जायनी को। उंदुर सारी जिंदगीर माई उंदुर कामेती फुरसत मळच को, मळेनी को। करन स्वयं रामराव बापू देशेर दौरा करन प्रत्येक तांडेम जातानी मंदिर बनागो। ऊज सेवा भाया जो वत जन्म लिदो छ पौरागडेमा, वत ओर काई बा कतो समाधि छ, ऊज काई बा कतो प्रत्येक तांडेर माई काई बा कतो जो वीर शेट्टी राठोड क्यो चौकी, जो मंदिर काई बा कतो प्रत्येक तांडेमा बनागो, वो रामराव बापू सोडे ये कोण आपण से जयकार लगाणो। बोलो रामराव महाराज की। कारण भावे बिना देव छेई। जेरो कन भाव छेनी ओर कन देव आयनी। मंदिरेर मुंडागा हात जोडन हुबो रोच मनक्या, अन ओरो जो मनस छ, वो खेतेर माई काई बा कतो तुरी काटरो तो देव मळेनी। देव खायनी। अन देव खाय जो कोई दिटे कोनी आपण। से मूढनंबिके वाते छ। पण मनक्यान खाय सारू देव ई से पूजा पुरस्कार छ। पण भगवान काई बा कतो तार मनेन झुकाणू पडच पहिला। जे सारू कच भाट धोकेती देव मळतो मधो बुधरिया सारे। ओसी भूमी तो घटी बिचारी दिसा काव संसारे। भाट धोकेती देव मळतो मधो बुधरिया सारे। ओसी भूमी तो घटी बिचारी दिसा काव संसारे। संत कबीरदास जी वात क्यो, पत्थर पूजे से हरि मिले तो मैं पूजूं पहाड़, ताते भली चक्की बिचारी पीस खाए संसार। बस। भाटारे सापेना दूध ठलावा जीव। जिंदा बाबा फुलन गोळी मुये बघोदर खावे। जसो मनक्यारो ई मनस छ। जीवतो साप मर जात को कुणसी देवेर मंदिरे माई जातानी आपण देखा, जो नाग साप छ ओर ऊपर काई बा कतो हजारों लीटर दूध ई काई बा कतो ठलारोच मनक्या, अन ऊज नाग साप, ऊज साप काई बा कतो घरेम आयो तो, येर कन्ना मारणू करन केरोची मनक्या। जेर सारू डोकरा, घरेर माईरो नानक्याती मोटो करन, जवानी काई बा कतो वेती डोकरा बुढ़ापो आवगो, जना देखरो कोनी। बुढ़ापो आवगो जना देखरो कोनी, पण मर जाव जेर बाद ओर थड़ेर ऊपर लईनेती पाकिटेर दारू मेल मेल रच, लईनेती काई बा कतो दारू मेल रच, लईनेती हडका मेल रच। कसो ई मनक्यारो मनस छ करन कच गाना। भाटारे सापे पर दूध ठलावा। जिंदा बाबा पूजन कोनी मुये प्रचोदन। रोडे पर वाकच, उंदेरो नसीब फुटारो काना, दुसरेरो भविष्य वतावे। मूर्ती देवेरी रोडेर ऊपर वकरीच। देखो, फुटपाथेर ऊपर 10 रुपयान शंकर भगवान छ, एक 50 रुपयान माता जगदंबा छ, मूर्ती रोडेर ऊपर वकरी छ, अन चेपलू जो छ थेट घाल मेले को, वो कई बार तो शोरूमे मा पॅक छ। कसो मनक्यारो मनस छ, जे सारू कच। मूर्ती देवेरी रोडे पर वकच, चेपलू घाले मागो। नसीब फुटारो काना, दुसरेरो भविष्य वतावे। कुकडो सारी जगेन जगावा, ओना जगावा। मुल्ला मस्जिद मदारी हजार, फेरे सकाई बदलावे। कुकडो सारी जगेन जगारो छ। अब कुकडो छे, पण पहिला कुकड वेते। अब तांडे मा कुकड सक छे को, पण तांडे माई चार छ कोनी, चारी कोना में एक एक वियो। हम चार चार घर काढ मेले वडो माई भी। केर तात्पर्य छे, एक कुकडेन पूछे एक मनक्या। हेलो। रे, रे बापू, ये सबका रे बापू, सबका सा। घंटा भरो रे, रे, तो यही धरना है। कुकडेन एक दाड पूछो एक मनक्या, काय बा कलागो तू सेन जगारो छी प्रभाती उठन, अन तोरच काटून खारेस कलागो। जना कुकडो जवाब दच, कच, ई दुनियार दस्तूर छ, ई दुनियार रिवाज छ कलागो, जे समाजेन जगाडच, ओनच काटन खायवाळ लोक, ओच समाजे मा रच। जो हमार सुभाष चव्हाण साहेब, ये कुकडो छ। सारी जगेन जगारो छ। पलकेरवा सारी जगेन जगारो, पण ओनच काटे सारू तयार छ लोक। डोकरा वेगो बिचारो फोनेर ऊपर धमकी दच, "ए, हमार प्रचार करेस नी तो तोर।" जेर सारू, जो समाजेन जगावच, ओनच काही बागर तो चमकाय कोशिश करच छे समाजेन लोक, जेर सारू कच। कुकडो सारी जगेन जगावा, ओना जगेन जगावा। मुल्ला मस्जिद मदारी हजार, तेरो सकाई बुलावे। बोलू रे सेवा भाया रा। साती भेन आई रे भायारी डोळी हलाई रे, भायारी डोळी हलाई रे, साती भेन आई रे भायारी। कळकळी विनंती छ मारी माता भेनेन, से घरेन डगरी जो तम होटो फरन आजी आणो कर विनंती छ। ये सेवा भायार आंगणेर माई तम एक रात जागियो, सोयेन तो दाड़ीच छ। जे जे जागरी भी है बाई हमारी, तमसे एक आध घंटा, 2 घंटा डिगरी आणो। एकादी थोड़से एक लोक, आपणो नानक्या सो तांडो, ई नानकीस भोळ नगरी, ये तांडेर माई नानक्या नानक्या गावण तमार कन आमेले छ, तम उंदरी वाते, उंदरो भजन तम सांभळणो कर विनंती। पहिली बार तमार कार्यक्रमेन आयेचा, पाणी रखा नी भले, आपण काई नूण छे गळ जायवाळा। एकादी रात आपण पाणी काई फरक पडेनी। आपण से ऍडजस्टमेंट करन जाणो कर विनंती। तांडे माई से बेटेच को, तांडे माई जागरेच को से भाई बंदेन विनंती छ, तमसे आणो कर विनंती छ। साती भेने। चालरीच, सेवा भायान जन्म देरीची गाना, साती भेने साती माऊली आताणेना, संत सेवा भायान काई बाबत ओर पालणो हालारीच। अरे सोमशेठ! घनघोर तपस्या धरणी। देवी जन्म दाई सेवा। घण दूर ती आए हम, घण दूर ती आए हम, मेरो तो पराए, मेरो तो पराए, घण दूर ती आए हम, मेरो तो पराए। हमार सुभाष राठोड भी आहे बेंगलुरु, मुंबई ती, अन हम मुंबई ती, हमार वीर शेट्टी राठोड कदे कदे ती। अब देखो, आज ई जात्राच करना पडसे, बळेचा सवार कोनी हमार माई। जसा कचा की याडी माऊलीर जो आज ये तांडेर माई जो मंदिर, तेर माई घणे लोकुरो मेहनत भिया। जात्रा करणो आसान छेई। आणि ये आधुनिक युगेर माई जात्रा करणो आसान छेनी, आणि जात्रा करनाके तो मन संभाळ ले जाणो सेती मुश्किल काम छ। जसा तमेन से रजे कोणा मारो की ताळी बजान सन्मान। गर्दीर गरज छ, गर्दीर गरज छे, आता गर्दी छेनी। मोठे मोठे जात्रा गर्दी रच ओर माई, खूप लोक रच, पण फायदो छे, एकी सांभळेवाळ रेनी। उंदुर वंद लढवडते रच। पण आता तम से शांतीती सांभळ रे छो, घण खुशीर वात छ, जसा कच। साती भेने सगुणा मारी याडी। अक्सलणी तांडे माखले तारी कुडी। साती भेने सगुणा मारी याडी। साती भेने सगुणा मारी याडी। तो अक्सलणी तांडो छ। येर नाम अर्थ करन दिटे तो काई काई तो भी अर्थ जपरो छे तांडेर मांगे। वो डोडोरा वास्ते एक तम ताळी बजाना को, तमारा डोडोरा जो तांडो बनाए दे रहा। आज काई भागतो वो तांडेन जो चला ले जा रे छे। बाबूराव चव्हाण खाल तोन पुजारी। पुरु जाधव तांडेरो कारभारी। गोपाल नायक हजार हर। कळकळी विनंती छ तोन मारोडीती हात जोडून, हमार वीर शेठी राठोड वडेती। काही असे तांड दिटे छा हम। वो तांडे माई हजारो लाखो रुपया मंदिर बनायचं, पण वो तांडे माई काही बाबर तो झाडू मार्यावाळो कोई छे। बस। कुत्र कुत्रा ढाटाईन रेच आणि कोई दिवो कुत्र कुत्रा पिवच। पण मार विनंती छ भिया, हजार काम छोडताणी जिंदगी तार बडीच जोर सारू। पुजारी साहेबेन मार विनंती छ। जना तोडीन तू काही बागर तो तांडेर गुडीन, माई भवानीन काही बागर तो एकदम आचेती सेवा करीस। ऊ भवानी सारी तांडेर कोनी, सारी जगतेर, तमार पै पामणेर, तमार आल औलादेर काही बागर तो सेवा माई बेटीच को माऊली करत। ये सारू। अतरी मोटो देवळ खुशी वेगी। मार्बल कसो मालम कोनी ती, बोरियार झुपडी वेती लोकुरी लार। ऊपरेती पाणी पडत, झडी वेती लार। ढाकडार पालेर मा जिंदगी किदे आज। अस काही बागर तो ई सोने सरीको सुंदर देवळ। जेर सारू उंदूर नाम ये जागर ऊपर आवच। बाबुराव चव्हाण काल तोन पुजारी। गुरु जाधव तांडेरो कारभारी। गोपाल नायक कारभार। दशरथ भिया, बाबुराव पुजारी साहेबेर बेटा, जो मारा भजनेन 51 रुपया पारितोषिक दिनो, हार्दिक धन्यवाद करू छु। ओच पुजारी काही मारवाडीती तो 101 रुपया परभाती। पण आंग आयेवाळा, कनाई कनाई तरी आया हम। जीवन रिये तो आया, पण जनाजी लागणू चाय, ई गुडी अबकाणच बणायच करणे। जेर सारू मार कळकळी विनंती छ, ओन याडी माऊली शक्ती द, और संसारेमा शक्ती द, कि वो तो काही बागर तो भगवानेरी सेवा कर, जेर सारू। बंधू बळगनाथ गोत से आए। माता भवानी रो जातरा मनाए। कोई लाए नारळ। गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे भवानी की। हमारे गुरु चरणेन, तीसरो पूजन मारे कुल देवेन, चौथो भजू मारे गोर धर्मेन। अन्नेती मोटो दान, दानेती मोटो ज्ञान, प्रेम नजरेती देख जगेमा, सेती मोटो छ मनक्यारो मन। मन एक मंदिर, मन छ पूजा, मन ही है ईश्वर, मन से बड़ा न कोई, कह गए दास कबीर। पेलो प्रणाम सेरे माता पितान, जो जन्म देन दुनिया दकाळे, सेरे याडी बापेन नमन करन। दूसरो नमन मारे गुरुने चरणेन, तीसरो पूजन कुल देवी देवतान, चौथो भजू मारे गोर धर्मेन, मारे गोर धर्मेन। अन्नेती मोटो दान, दानेती मोटो ज्ञान, प्रेम नजरेती देख दुनियामा, सेती मोटो छ मनक्यारो मन। दुर्गे दुर्घट भारी, तुझ बिन संसारी, अनाथेरी अंबे करुणा विस्तारी। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। पिळो पितांबर हातेम तलवार, वाघेरी सवारी, दैत्यारो संहार करन मा जगतेरी उद्धारी। दया करे मा हमसे लाचारी, करा सदा तारी वारी। भूली चुकीन माफ कर दे, विनती सुणल हमारी। बोलो सेवालाल महाराज की, जगत जननी जगदम्बे भवानी की, संत तपस्वी डॉक्टर रामराव महाराज की, बोलो भारत माता की। आद्य शक्ति, बंजारा समाजेरो आराध्य दैवत जगद्गुरु सेवाभाया, भारत देशेर कोना कोना मा हिंडन आज आपणे माई छेनी ನಡೆದಾಡುವ ದೇವರು डॉक्टर रामरावजी बापूर चरणन कोटि कोटि प्रणाम करन। आजेर अक्षरणी तांडेर माई याडी मर्यामा सेवाभायारो जात्रा, ई आधुनिक युगेर माई ई भव्य दिव्य ई मंदिर, 40 घरेरो तांडो अन कोटी रुपयारो काई बागर तो ई मंदिर बणायचा। तमेर सेन तमार सेन पगेन मार वडीती हार्दिक हार्दिक धन्यवाद करूचू। पहिली बार ये तांडेन हम कार्यक्रमेन आयचा। अतेर नायक, कारभारी, डायस आणि पंच पुढारी, हमार दोस्त मित्र सेन मार वडीती हार्दिक धन्यवाद। आजेरो ई दाड़ो ये तांडेरो एक भाग्य छ। वरसाळो पाणी माई अवडा मोटो ई कार्यक्रम तम रकाड़े, तांडो नानक्या, फिर भी तमारो मनस घणो मोटो छ। तमने सेन मार वडीती हमारा भजन मंडळीती हार्दिक हार्दिक धन्यवाद करतो हुयो आजेर कार्यक्रमेन भजनेर संगीतेर स्वरूप दे सारू बंजारा समाजेरो सुप्रसिद्ध कलाकार श्री वीर शेट्टी राठोड साहेबेन मार वडीती धन्यवाद। और साथे साथ ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी, पलकेर वात मलके मा पुचाई पर क्यो सेवाभाया, वो पलकेर वात मलके मा पुचाई वाळो सुभाष चव्हाणेन जोरदार ताळी सन्मान करो। Thank you साहेब। तारी भार आज उमर कतरी छो? एक 60 उमर वेणो कतरा सर? 55, 55 उमर। 55 उमर छ। 55 वर्षेर उमरेर माई बचपनेरो काम कररो छ करन बोले कोणा जोरदार ताळी सन्मान देवो। हम दोई कालच बंबईती आयचा। 8 दाड़ साथे मा वेते बंबई मा। वो बीजापुरेन ररोच, म गुलबर्गान आयचो। दोई साथेर माई बंबई मा जान होटो आयचा। अजी तांडेन गयो कोती 20 दाड़े घर छोड दिनो सर। डोकरी घरेम परेशान विया। पण डोकरीरी चिंता कोनी कररो, मार समाजेर कळकळ वोन काई बागर तो घण छ। अजी हम जात्रा तांडेर पोचे कोती, पण तमार तांडेर जो पूरा जात्रा जो कवरेज छ, यूट्यूब पर छोड नाको छ, इतकी मोट वात काई छ दुनिया मा। वो भियान मार वडीती हार्दिक हार्दिक धन्यवाद करू। आंगणे म रमजो ए भवानी, तारे देवळे म रमजो। आंगणे म रमजो ए भवानी, तारे देवळे म रमजो। ए भवानी तारे दर्शन करारो। ए भवानी तारे दर्शन करारो। आंगणे म रमजो ए भवानी, तारे देवळे म रमजो। आंगणे म रमजो ए भवानी, तारे देवळे म रमजो। आंगणो अतरा हरो भरो छ आज। ये नवरात्रि से रात्रि माहिती से ये नौ राते जो छ, घण पवित्र राते छ। थोडसे का? ढिलो का, ढिलो से। ऍडजस्ट करो, काय नाही, ऍडजस्ट करो। कर, काय काय करायची कर तू। अब तार हातेम खूप सांगायचं। असं काही कर, भला काही कर, पण दाड काढ, काय बी कर। आंगणे म रमजो ए भवानी, तारे देवळे म रमजो। भजन माई रमजो ए भवानी, तारी नगरी माई रमजो। भवानी तारे भावे बिना देव मळेनी, भावे बिना देव मळेनी, भक्ती बिना मुक्ती छेनी, प्रेमे बिना जीवन चालेनी, मेहनते बिना कामयाबी छेनी, वक्तेरे आंग केनी काई कळेनी, तकदीरेती जादा धुंड तो मळेनी। जन्म मरण केरी हातेम छेनी, शरीर, संपत्ती, शासन ई शाश्वत छेई मनक्याना। क्या बात है, क्या बात है। सारू कुणसी चीज मेहनतेर बिगर काई मळेवाळ छेनी। आज ई मेहनत, कोई तो केरो तो 40 घरेर तांडो छ, पण 1 कोटी ऊपर खर्चा वे भिया केलागो। न कुणसी सरकारेर, न कुणसी केरी आमदारी, येती मोटो काई भाग्यवान छ ये लोक। एक एक घरेर अगर हसाब किदे तो 2.5-2.5 लाख रुपया मंदिरेन काई बागर तो दान करन दिने छ। एवढा मोटो मनस छ ये लोकुरो। वरमाई वरमाई एवढा मोटो जात्रा। एक एक तांड काई दिटे छ, 500-500 घरेर तांड छ, वो तांडेर माई अजी देवळ छेई। सारी भारत देशेर दौरा करिया हम देख रे छा। अजी देवळ को उन सेवा भाया मालम छेनी, पण तम कतरा भाग्यवान छो, कतरा भक्तिवान छो, कारण आज ई मर्यामा माऊली जो काई बात तो लाइटे चळकरी छ। हमार जगन्नाथ जी, हमार दोस्त, प्रिय श्रेय मित्र छ। सेवा भायार जयंती दिल्लीमा मनाए। कई असे लोक काई बात तो ये आई भायार ऊपर आस्था रखतानी जात्रा मनाते छ। हमार जगन्नाथ जी ग्राम पंचायत सदस्यन हार्दिक धन्यवाद करतो। गरुड सवारी लेन मारी माता। गरुड सवारी लेन मारी माता, विष्णु सासरेवाळी। हंस सवारी लेन मारी माता, ब्रह्मेन सासरेवाळी। चार वेद तीन काल हकार, चार वेद तीन काल हकार, बोलत गई संसार। भवानी तारे, भवानी तारे। Hello, hello. Hello. ये आवाज काई गोकल ले जाऊ केरोच को भिया, काई कळरो कोनी। पण छोडी दर्शक काई मोल लारोच काई।